Hasteni Manipur hasteo rwngsrwngna thangnai kwbang rwngsrwngnairokno tabuk Manipur hasteo naslemani patimung patiwi tongthani kwchajak. Abo bai tungphlajak hasteni lukurokbo. Hasteni montri okra Professor Doctor Manik Saha bo Manipur hasteo rwngsrwngna thangnairokno dati dati hasteo kiphilwi tubunani bagwi chaitogwi tongo hwnwi sakha. कल से मैं कोशिश कर रहा हूँ, सीएम साहब को मैंने, मणिपुर का सीएम को मैंने फ़ोन किया था, उठाया नहीं, शायद बिजी रहेंगे, बिजी होंगे। फिर रात में भी कोशिश किया, सवेरे भी कोशिश किया मैंने, लेकिन हमारा जो सीएस साहब है हमारा, उसके बाद डीजी साहब को मैंने बता दिया, वहाँ अधिकारिक से बात करें। और वहाँ जो हमारा स्टूडेंट्स है, करीब करीब 150 है, medical college, dental college और एग्रीकल्चर, इस तरह। और 24x7 एक हेल्पलाइन भी खुले। मैं खुद भी वहाँ, हमारा एक त्रिपुरा का ही एक डॉक्टर है वहाँ, तो वहाँ फैकल्टी है, उनसे मैंने बात किया और उन्होंने सब, मैंने कहा सब उनका नंबर दो, तो वो भी कलेक्ट करके वो स्टूडेंट्स यूनियन जो है हमारा त्रिपुरा का, ये इन लोगों का नाम मुझे बताया गया है और मैं इन लोगों के साथ बात भी कर रहा हूँ, कैसे क्या है, क्या सिचुएशन है। तो लेकिन ये लोग अभी सीआरपीएफ के थ्रू जो खबर मिला है, हमारा डीजी साहब ने कहा, इन लोग वहाँ पर हॉस्टल में ही हैं और सेफ में हैं। तो आज सवेरे देखेंगे shoot at site. कल रात भर उन्होंने कहा जे रात भर बोल दिया, रात में वो shoot at site था, दिन में हो सकता है कम हो, तो उस हिसाब से उनको सेफ साइड में ले आएंगे और उनको नज़रदारी उनके पास है। तो ये जल्दीबाजी नहीं होना चाहिए। और लेकिन हमारा तरफ से उन्होंने कहा कि हम जल्दीबाजी नहीं करेंगे और उनको इवैक्यूएशन का सवाल हो तो वो भी हम लोग करेंगे। जो भी सिचुएशन है मॉनिटर कर रहे हैं। अभी हो सकता है गवर्नर साहब से भी मैं बात करूं। अभी सीएस साहब को मैंने कहा, अभी जाके हम लोग फिर बैठेंगे, बैठ के हम लोग बात करेंगे। Sir, helpline number में अभी तक किसी ने कांटेक्ट किया है क्या? अभी बहुत सारे आ गए हैं यहाँ पर, बहुत सारे वहाँ, क्योंकि 24 वहाँ हमारा जो ये सीआरपीएफ का लोग भी उसमें थे, हमारा पुलिस विभाग भी थे, आधिकारिक थे, उसके बाद डिजास्टर मैनेजमेंट का वहाँ भी लोग थे। तो ये लोग पूरा मॉनिटर कर रहे हैं, उन लोगों के साथ बात कर रहे हैं। सर, ये for the safety. तो मणिपुर गवर्नमेंट हमारा आज पेपर में, न्यूज़पेपर में मैंने देखा ऑलरेडी, हमारा माननीय गृह मंत्री जी से भी बात हो चुका है, तो ज़रूर उसमें जो भी करना है वो तो करेंगे, उसमें कोई दिक्कत नहीं होना चाहिए। और मेरे ख्याल से मणिपुर का सिचुएशन धीरे धीरे ठीक होना चाहिए। Rajya Khorang Agulini Nitaini Kokthum, Bureau Report, Khumpui.